सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्रसहोदरि हे ममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुलवाषिणि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि सन्ति जय जय हे कामिनि आदिलक्ष्मी जय पालय माम् अयि कलिकल्मषनासिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमयि क्षीरसमुद्भव मङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रमती मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रितपादयुति जय जय हे कामिनि धान्यलक्ष्मी जय पालय माम् ద్యలక్ష్మి జయపా జయ వరవీని వైష్ణవి భార్గవి మంత్రస్వూపిణి మంత్రమయీ సూరగణ పూజ్రఫల ప్రద జ్ఞాన వికాసిని శస్త్రను బయహారిణి పాప విమోచిని సాధు జైనాశ్రత పాతయుతే जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मी जय पालय माम् धैर्यलक्ष्मी जय पालय माम् जय जय दुर्गति पदाति कामिनि सर्वफलशस्त्रमये मण्डित लोकनुते। हरिहर ब्रह्मसुपूजित सेवित तापनिवारित पादयुते जय जय हे मधुसूदनकामिनि गजलक्ष्मी जय पालय माम् गजलक्ष्मी जय पालय माम् अयि खगवाहिनि मोहिनि चैत्रिणि रागवर्तिनि ज्ञानमयि गुणगणवारिति लोकहितेहिनि ही सप्त तस्वरनुत गाननुते ते सकलसुरासुरदेव मुनिस्वर मानस वन्दितपादयुते जय जय हे मधुसूदनकामिनि जय पालय माम् जय कमलासिनि सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि गानमयी अनुदिनमर्चितकुङ्कुमदूसरभूषित वासितवाद्यनुते कनकदारस्तुतिवैभवन्दित सिङ्करदेशिकमान्यपदे जय जय हेमधुसूदनकामिनि विजयलक्ष्मी जय पालय माम् प्रणत सुरेश्वरि भारति बार कवि सो कविनाशिनि रत्नमये मणिमय भूषित कर्ण विभूषण सन्ति समावृत हास्यमुखे नवनिधायिनि कलिमलहारिणि कामित फलप्रदहस्तयुते जय जय हे मधुसूवन कामिनि विद्यालक्ष्मीजयपालय माम् दिमि धिमि धिम् धिमि धिम् दिमि धिम् धिमि दुन्दुभिनादसुपूर्णमये गुम गुम गुङ्गुम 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 सङ्कनि नादसुवाद्यनुते वेदपुराणितिहास सुपूजितवैदिकमार्गप्रदर्शयुते जय जय हे मधुसूदनकामि धनलक्ष्मि जयपालय माम्